ए राजू अरे ते तो खूब माल मारता है दिल्ली में। अरे मिला तो का करी बाबा तो छोड़ दे अलग करके पार्टी से निकाल हां ओकरा के वाइट कोनो बुझाता कोनो से लाको तक कोनो सेटी होइले बिया रानी एकरा के हां उहे क्रिया धरैले बिया धराई तो का करी। अच्छा मान लो एदिए तो मारत रहो अब बिहार में जात हो त का कर सकबो बहुज मिलता महुआ मीठा होम डिलीवरी हमहू सुनी ले कि महुआ मीठा मिलता का दुकान आ फ्रूटी का रेल भइल बा पूरा हां बड़ी तो यही गए गुमरत दारू पी के कैसे भीतरो जाता लो हां बेल हो वही डर का दू ओकर मर्दा तो भीतर चल गइल बा आ होली आ गइल आई हो अब बेचारी मन मरले बिया उहे कहतिया का कहतिया 24 के सबसे खतरनाक माल होली तनी भाई मीटिंग दे देता ही बात पर दे दो